हेलो। हाँ हेलो भैया। हाँ बाबू प्रणाम। खुश रह। का समाचार बा हो? दूगो न्यूज बावे, एगो बैड न्यूज बा, एगो गुड न्यूज बा। कौन सुनाई? पहले गुड न्यूज सुनावा बाबू। तो गुड न्यूज ही बावे कि तेरा लड़का भइल बा। ये तो बड़ा खुशी के बात बा। आ बैड न्यूज का बारे बाबू? तो लाइने पर रह, सुन हई। भैया हो भौजी बनावत रहवी हलुआ। भैया हो भौजी बनावत रहवी हलुआ। तले जनम ले हुए बेटा तोहर कलुआ। तले जनम ले हुए बेटा तोहर कलुआ। मुहवा बुझाता ओकर हवे जैसे भलुआ। मुहवा बुझाता ओकर हवे जैसे भलुआ। तले जनम ले हुए बेटा तोहर कलुआ। तले जनम ले हुए बेटा तोहर कलुआ। रे तो हलवा बनावते में हो गए आ बार बार कलुआ काहे कहता रे? बोल तो। ए मर्दे बड़ी करिया भइल रहो। आई बाप तो हमरो पर छाई नहीं के पड़ल का ओकरा। आ माई बाबूजी खुश बाड़लो कि ना कि कुछ कहता रहलो? तो ल सुन ल का कहत लो माई बाबूजी। सारा लोगा वाकई हो सतहु रवले बा। जब से कर जन्म भइल बा सभे मुंह फुलवले बा। इतना खराब हो गइल बा हमर लइका। हाँ हाँ सारा लोगा वाकई हो सतहु रवले बा। जब से कर भइल बा जन्म सभे मुंह फुलवले बा। सोचनी सन गोर हुई जैसे होला यलुआ। सोचनी सन गोर हुई जैसे होला यलुआ। तले जनम ले हुए बेटा तोहर कलुआ। भैया हो जनम लिहलस बेटा तोहर कलुआ। हमरा उम्मीद पर सब पानी फिर गई। अपना भाभी से बात कराओ तो अबे। ए भैया भौजी से बात ना होई, अभी मुसौरी में बानी। 7 दिन के बादे बात होई। ए बाबू तो बाबू के फोटो भेज दो आ पैसा भेज दी। छठियार में खर्चा करबे नु। जिला जवार में तहरा लइका के भइल बा बहुते चारा चा। लागला गोता कैसे देखाइब या कैसे करबो खर्चा। आ सही कहता रा का खर्चा होई अब। जिला जवार में तहरा लइका के भइल बा बहुते चारा चा। लागला गोता कैसे देखाइब या कैसे करबो खर्चा। दूरग से विदेशी लाल यादव सोचले होई चलुआ। दूरग से विदेशी लाल यादव सोचले होई चलुआ। लेकिन जनम लेहलस बेटा तोहर कलुआ। लेकिन जनम लेहलस बेटा तोहर कलुआ। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादव प्रेजेंटेड बाय अंशु बाला म्यूजिक।